जब ये इमारत ऊपर सूरज के रोशनी परथे, त रोशनी ला वापस परावर्तित कर देथे अउ नीचे खड़ी गाड़ियन ला पिघलाए देथे। काबर ये इमारत ला घुमावदार डिजाइन मन बनाए गे हे। जब सूरज अपन सबसे ऊंच बिंदु मन रहिथे, त धूप एकदम सही कोण मन कांच ऊपर परथे, अउ जब ये वापस परावर्तित होथे, त एक जगह मन सिमट के तेज रोशनी बन जाथे, जेन ले जमीन मन 250 डिग्री तक तापमान बन जाथे। ये तापमान गाड़ी ला पिघलाए बर काफी होथे, दुकान ला जलाए देथे। कुछ लोगन तो एला बेस स्टेशन बनाए बर घलो इस्तेमाल करिन। जब तक मजदूर मन बाहर छाया ढकना नहीं लगाइन, तब तक ये समस्या नहीं रुकिस। अगर तुम पानी के बोतल ला गाड़ी के सीट मन यूं ही फेंक देहू, त जब सूरज के रोशनी बोतल ऊपर पड़थे, अउ अगर कोण सही रहिथे, त रोशनी पानी के भीतर ले गुजर के दूसर सिरा मन इकट्ठा हो जाथे, अउ एकदम तेज गर्मी पैदा कर देथे, जेन ले सीट मन आग लग सकत हे, अउ आखिर मन पूरी गाड़ी जल जाथे। जब तुम वापस आहू, त तुमचे गाड़ी बस राख बन के बचथे। इसलिए तुमला कभू घलो पानी के बोतल गाड़ी के सीट मन नहीं छोड़ना चाहिए। एक बहुत बड़े शीशा सूरज के रोशनी ला पकड़थे अउ ओला एक ताकतवर बैंगनी रोशनी मन इकट्ठा कर देथे। जब ये शहर ऊपर से गुजरथे, त इमारत मन ला आग लगाए देथे अउ नदी के पानी ला उबाल देथे। ओ समय नाजी वैज्ञानिक मन अइसन हथियार बनाए के योजना बनाए चुके रहिन। ये शीशा मन ला धरती के कक्षा मन भेजे जाही अउ वहां जोड़ के तैयार करे जाही अउ पीछे लगे रॉकेट ले नियंत्रित करे जाही। एखर ले वो मन पूरा शहर ला निशाना बना के नष्ट कर सकन। लेकिन कुछ महीना बादे जर्मनी जंग हार गिस, इसलिए ये हथियार कभू घलो इस्तेमाल नहीं हो पाए।